रे तू क्यूकर मरया? मैं तो बिनाई में मरा महाराज, वो तो बल्ला हो मेरी लुगाई का, जिसने इस भवसागर तै पार तैर दिया। रे यू ड्राम क्यां तै ठा रह्या, घरां जिणती ला रखी है के? किसकी जिणती महाराज? मैं तो मेरी लुगाई ने काट का और इस ड्राम में चिण दिया। रे फिर यू ड्राम तो बगाया आंदा। महाराज, या तो हमारे प्यार की निशानी है। रे हमारा यमदूत कड़ै मर गया? यमदूत तो झोटा ने लेगा, ब्यूटी पार्लर जा रहा, झोटा ने बरत राख रखा करवा चौथ का। रे इब आगे कार्रवाई कौन करेगा? आपां ठालिए ने खड़े हैं महाराज, आपां कर लेंगे। बुला फिर अगली आत्मा ने। अगली आत्मा हाजिर हो। महाराज प्रणाम। प्रणाम मास्टर जी, तेरा यो हाल क्यूकर? सिर में टांके अर पेट में चाकू। महाराज, गुरु का स्थान भगवान से बड़ा बताया जावे, जाते ही सीधा भगवान धोरै पहुंचा दिया बालकां ने। ना, अध्यापक तो वा मोमबत्ती होवे जो खुद ज्ञान रूपी दीपक जला के दूसरां ने सही राह दिखावे। फिर जदे तो शिक्षक ने राह में तै ठा लिया और बरसीन में ले जाके पूछे, के हाल है गुरुजी? ना, जे आज हम किसे बालक ने थोड़ा बहुत धमका दिया नी, उन तै पहला तो उनके घर के थाना में खड़े पावे। एक म्हारा टेम होया करता, स्कूल में मास्टर तोड़या करते घरां घर के। सही कहा भाई, हम भी अपने गुरुआं की पूजा करां। आज आले तो सीधे बलि देवे। रे जे न्यूए गुरुआं की बलि दिए गए नी, आण आला टेम में थारे बालक गलत राह पे चल पड़ेंगे। न्यू करो मास्टर जी, आप तो स्वर्गलोक में वास करो। रे एक और टेम होया करा था, जद एकलव्य ने अपने गुरु तै गूंठा दिया था काट के। देवे तो आज आले भी है महाराज गूंठा, पर घेटी में। रे धरती में इतनी गिरावट हैगी। गिरावट आपने देखी है कड़ै महाराज, इस धरती पे एक तै गिरे माणस हैं, अर एक तो देखो आए लिया। ब्रेकिंग न्यूज, सुप्रीम कोर्ट ने लगाया कुत्तों पर बैन। भाई साहब, यू कुत्ता पाड़दा तो नहीं? अरे, तेरी मिटणी है, तो झोटा ने कुत्ता बतावे। रे भाई, हम पत्रकार हैं, झोटा ने कुत्ता और कुत्ता ने झोटा बना दे। अरे, थारा काम तो सच्चाई दिखाणा नहीं है। सच्चाई ने कौन देखे महाराज? इब तो लोग मसाला मांगे हैं, मसाला। अरे, मसाला तो तेरे हाथ भी मांग रहे हैं। डगेश भाई। जिंदाबाद, जिंदाबाद। डगेश हमारा साथी है भाई, साथी है। हम कद कहां थारा बटेऊ है? रात मुंह संभाल के बात करिए, जे कुत्ता ऊपर छोड़ दिया नी, 14 टीके लागेंगे सुंडी में। अर जे ये यमराज आला झोटा ऊपर छोड़ दिया नी, सीधा पोस्टमार्टम होगा तेरा। तो देखिए देश की सबसे बड़ी समस्या, क्या कुत्ते होंगे रिहा? के बात और समस्या से पड़ ली? I cannot live without dog. रे के कह रही है छोरी? या न्यू कह जी, मैं कुत्ता बिना नहीं रह सकती। देख लियो रे लोगों, आजकल के बालक माँ बाप के बिना तो रह ले हैं, पर कुत्तिया बिना नहीं रह सकते। इसका मतलब आप लोग एनिमल लवर नहीं है? रे जे इसे एनिमल लवर हो नी, तो गौ माता की सेवा कर लियो। छी छी, वो तो ढेर सारा गोबर करती है। रे जड़ै गौ माता गोबर करती है नी, वो जगह तीर्थ बन जाए। और जड़ै उधर जबरू कार्रवाई करते नी, ओड़ै कई दिन खाटी खाटी आवे। अरे ये तो सारा लोगों का ध्यान भटकाने का सौदा है। 100 का जोड़ तो यो है, ना तो इन पे भ्रष्टाचारी पकड़े जा रहे, ना आतंकवादी और ना रेपिस्ट। सही कहो महाराज, थाली पड़े कुत्ते पकड़ेंगे। हमें कुत्ते खातर न्याय लेकर आवांगे। अरे डूब के मर जाओ, जे तमने घड़िया पानी पांदा हो। महाराज, इस देश में कुत्त्या खातर तो न्याय है, पर बेटी खातर कोनी। सही कहा भाई, आज जद भी एक बेटी की इज्जत पे बात आवे नी, तो उसने न्याय मिलने में इतना टेम लग जाए, इतने कोई और बेटी उस दरिंदगी का शिकार हो जाए। रे घड़िया जिंदा जला दी जावे, घड़िया काट के खेत में बगा दी जावे। रे बेटी तो सबकी सांझी होवे है, जे तमने न्याय दुआना नी तो उन तै दुआओ, जे तमने वास जानी है तो उन खातर ठाओ। रे चल जाओ मेरी आंखें आगे तै। टूटण ना हो रहा। अरे, ये कौन है जो सीधी गाल बकता है? यो आ जी सिंगर है। रे मैं इसा उसा सिंगर कोनी, जो रात ने टुच्ची सी लाइन भी लिख के गेर द्यूं नी, सवेरी तक तो मिलियन ट्रिलियन व्यू आए पावे। सही बात कहा जी, टुच्चा। हाँ, तमने तो संगीत का सै भी नहीं बेरा। रे इसे इसे गाने लिख द्यांगे, लोगां की छाती में जमा खोद सी लागेगी। भाभी तेरी बहन पटोला, दादा जा मारता होला। बराबर ले, अरे बटे, रे पहले के गीतां में भाण बेटियां की इज्जत होया करै थी, इब गाण्यां में भाभी पटोला अर बम का गोला दिखाण लग गए। रै इसे गंदे अर भद्दे गाणे सुण के बलात्कार अर छेड़छाड़ होवै है। परिवर्तन तो संसार का नियम है, अब यूं तो हमने एक्सेप्ट करना ही पड़ेगा। और सारी बात छोड़ो यमराज जी, मेरी नई धुन सुनो। तूड़ी आले में आजा, ओए होए करना। तूड़ी आले में आजा, होए होए। कद का देखूं बाट, होए होए। मेरे दिल की प्यास बुझा जा, या खाली पड़ी सै खाट। रै थू है तेरे पैर तेरी धुन पे। रै पहले के गीत लोगां नै जोड़न का काम करया करते। दादा लख्मी चंद के गीत म्हारी संस्कृति की पिछाण होया करै थी। ये हथियार अर शराब म्हारी संस्कृति की पिछाण कोनी थी। ये थारे बरगे गाणियां नै बणा दी। रै बगा इन्नै पाछा कढ़ाइयां में। कढ़ाई में के गाजर पाक बनाओगे? गाजर पाक नै के तेरी छोरी का ब्याह टेक राख्या? ए कालिया, रै छुड़वा दो। रै कौन हो तम? आपस में थपड़म थपड़ा हो रे। हम नेता सैं यमराज जी। रै यू बिहारी करतब ले लिया ऊपर। महाराज, ये बिहारी कोनी, ये तो नेपाली है। फेर के इन पे मोमोज बनवाने हैं? अरे वो स्प्रिंग रोल है, क्यांतै गालड़ा पाड़ लिया इसका? पहले यहाँ जनता की सेवा करे करते, इब जनता नै ढूंढ डा दिए। अच्छा, थम ही तो वाए नी हो जिनके लोगां नै नहर में गेर के पंचर चेक करे? ना फिर हम कौन सा लीक थे भाई? वहाँ बुलबुले किसके उड़ रहे थे? बेरा, थारी तो रील भी ट्रेंडिंग में थी। रील ट्रेंडिंग में थी, जद तो तन्नै सोशल मीडिया बैन कर दिया। सारी जनता भूखमरी गरीबी तै लड़ै और इनके बालक विदेशां में स्वाद लेवैं। रै फिर वे तो थारे खातर डिग्री करण जा रहे हैं। बेरा किसी डिग्री करण जा रहे हैं? और अंग्रेजणां के गोड्यां में बैठ के घूंट लेवैं क्लबां में। रै फिर तेरा क्या लहू फूका? रै लहू तो म्हारा फूका, म्हारे बालकां नै तो नौकरी तक नहीं मिलती और इनके बालक प्राइवेट जेटां में घूमैं। रै जनता तो जनार्दन होवै है, जे वो बनाण जाणै नी तो वो मिटाण भी जाणै। अर या कल्ला नेपाल खातर कोनी, या तो सारे देशां खातर सीख है। चाहे तो सुधर ज्यो, या अगला नंबर थारा भी हो सकै। इनका के करां महाराज? बगा दे पाछै पहाड़ी कीकर पै। ओ फट गिली गिली फुस। रै बुला फेर अगली पापी आत्मा नै। महाराज, अगली तो पुण्यात्मा है। रै इसा कौन हो गया धरती पे? धरती पुत्र किसान। महाराज प्रणाम। हे अन्नदाता, तन्नै कोटि कोटि प्रणाम। तन्नै तो इस धरती का पालन पोषण करया, जे तू नहीं होंदा नी, तो धरती कदे ही खत्म हो लेण दी। महाराज, ये आत्मा पंजाब की बाढ़ में बह के आई है, वो तो हरियाणा का किसान है you. New क्यूकर धरती पुत्र? महाराज, जद लोग खुद की जान बचाण खातर भाजण लाग रहे थे, इन डांगर पशुआं नै कोई राह कोनी था। जद हरियाणा किसान अपनी जान हथेली पै धर के इन्हां नै बचाण खातर आगे आया था। और आदमी की असली पहचान उसके कर्मां तै होवै। जितनी ताकत मेरे इस हल में नी, उतनी ए ताकत एक किसान में भी होवै। हे धरती पुत्र, जड़ै सरकार नहीं पहुंच पाई, ओड़ै तो ट्रैक्टर ट्राली लेके पहुंच गया। महाराज, हम किसान हां, कल्ले खुद का पेट भरण की नहीं सोचते। और किसान चाहे कड़ियां का भी हो, वह भाईचारा का प्रतीक होवै। और कोई भी सरहद इंसानियत तै बड़ी नहीं होंदी। पंजाब म्हारा भाई है और पूरा देश एक है। जय जवान, जय किसान। मैं खुश हूँ तेरी इंसानियत देख के, और तेरे बरगे कर्मयोगी मरया नहीं करते, बल्कि अपने कर्मां गैल अमर होया करैं। सही कहो महाराज, यू देश दो पिलरां पे खड़्या, एक जवान और एक किसान। जवान यू जिसने ऑपरेशन सिंदूर चला के दुश्मन के घर में बड़ के और दुश्मन की छाती में गोली मारी थी। रै कोई समझणी हो नी तो इंसानियत तै बड़ा कोई धर्म कोनी। रै तम किस बहम में जी रहे हो? तमनै तो न्यू भी कोनी बेरा तमनै अगली सांस आवेगी के ना। रै इब भी सुधर ज्यो, नहीं धरती का यू हाल हो जाएगा। रै धर्मराज की अदालत में सब।